हो जी माजीसा जोगीदास रा। हो जी माजीसा रे। ओ रे। हो रे माजीसा जोगीदास रा यो रे जसोलो परणाय। हो कल्याण सिंह संग में ब्याव रचायो मैया म्हारी रे। मैया, मैया, मैया रे, रे माँ। हो जी कल्याण सिंह संग में ब्याव रचायो, माथा रा परदा प्रथमी पाण। जोगीदास जाच के आयो। ओ जोगीदास जाच के आयो, और आयो राठौड़ां री प्रोळ। अब डर शब्द सुणाविया वे ने कड़वा बोल्या बोल। हो जी दांत के बिड़दावण लाग्यो रे। हो रे जाच के बिड़दावण लाग्यो माजीसा ने, हो रे कर राठौड़ां पर रीस। माजीसा हेलो सांभळो, स्वरूपे कंवर बाई हेलो सांभळो, थारी लेवा आयो शीश। तो माजीसा जोगीदा गांव रा भाटिया री बेटी हा और जसोल मायचे राठौड़ां कल्याण सिंह जी रे सागे ब्याव होयो। माजीसा रो जन्म 1600, हाँ, हाँ, 1845 रे में माजीसा रो जन्म होयो। और 1870 रे में माजीसा रो ब्याव होयो कल्याण सिंह जी रे सागे। कल्याण सिंह जी रे दो ब्याव करा, पहलो देवड़ा रे हो, बारे आस औलाद, दूसरो ब्याव भाटिया रे करियो। तो माजीसा ने परणाया रे बाद रे में 3 साल रे बाद रे में लाल बना नाम रा पुत्र जन्मिया। और राणी देवड़ी के भाई थारे पुत्र हो गयो, थारी पहले भी बहुत कदर ही, लेकिन अब थारा पुत्र की और भी ज्यादा होई। उण टेम माजीसा रे मुंडे सूं निकलियो, माजीसा रो जन्म रो नाम है स्वरूप कौर बाई। माजीसा के बाईसा, थे म्हारी बड़ी बहन हो, ओ है तो पुत्र थारो ही है, लेकिन ऐसी बात है, अगर माँ भगवती कृपा हुई थारे भी लड़को होई। तो 9वें महीना माजीसा रे कहणे बाद प्रताप सिंह जी जलमिया। किरे? के देवड़ी राणी रे। और पहला बार राज तेज वाली बातां चलती, क्योंकि जको बड़ो बेटो होवे बिने राजगद्दी मिलती। तो देवड़ी री दासी उण कह्यो के ले हमें थारे दुख घणो हो गयो। के क्या? के पहला तू अकेली ही, मरती जद थारो दुख थारे सागे चले जावतो। अब थारो पुत्र है, और पुत्र रह गयो छोटो थारो, और भटियाणी लड़को रह गयो बड़ो, और राजगद्दी बिने मिली, थावड़ा बीर सागे आगे काम धंधो करे, लेकिन राजगद्दी नहीं मिले। तो के ये तो म्हारो ही है। देवड़ी ने दासी कह्यो के तू म्हारी बात मान, ई लाल बना रो पैकेट बोलावण दे मने, थारो राजगद्दी रो धणी हो जाई। तो करता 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 आखिर में अकल काढ ली। तो सावणो महीनो, और भटियाणी जी के तीज राखोड़ी और लाल बना पालणे में सूता, 2 साल री उम्र ही। 75 री बात है, 1875 में 2 साल री उम्र ही। तो लाल बना ने घरे छोड़ दिया और आप गया लारे विष पिला दियो और लाल बना खत्म गयो। तो पुत्र वियोग में चौथे दिन भटियाणी जी आपरो शरीर त्याग दियो। इणी पीवर सूं काई करियो कि जाचक आयो, जाचक मतलब यानी और पीवर रो राणो आयो। और वो माजीसा री सीख ने आता, माजीसा री सीख है, आज बहुत मतलब टाइम तो हो गयो। अब आप फरमाइश कर दीजिए थोड़ी सी, बाकी आ कहानी तो बहुत लंबी चौड़ी है, शॉर्टकट में है। तो माजीसा रो पीवर सूं राणो आयो, जद काई करियो के उण टेम माजीसा रा दिन चलता। तो वो सीख ने आयो जणे कह्यो पीवर से राणो आयो सीख ने, और आयो राठौड़ां री परोळ, अबड़ा शब्द सुणाविया, बेन कड़वा बोलिया बोल। कह रे तू सीख ने कह रो थारा बाईसा तो, उण टाइम बे राणा ने रीस आ गई के म्हारा बाईसा आ हो सके कोनी। जणे के राणो बिड़दावण लाग्यो कर राठौड़ां पर रीस, के भटियाणी बाई हेलो सांभळो मैं थारे लेवा आयो सीख। तो माजीसा उण टाइम भी हेले रे सागे तो सुबराज करियो उण टाइम सीख देवण वास्ते। और जो प्रतिमा माजीसा री दीवड़ी हाथ में थाळ लीवड़ो है और उण टाइम रो है। और पीवर को जो आपरो माजीसा रो पुराणो महल हो खुद रो, वो बंद पड़ियो, बेरा ताला खुल गया, बेरे में ज्योति होगी और वो महल से उतर परा माजीसा शमशान भूमि में जा आपणे बेने सीख दी थी। आ एक सीख है माजीसा री। माजीसा पीवर से राणो आयो सीख ने। हो माजीसा पीवर से जाचक आयो सीख ने, सीख ने, सीख ने। के माता, के माता, के माता सीख ने, माता, पीवर से राणो आयो। ओ। माता सीख दीनी रे, मैया सीख दीनी मने ईतो बख्शे माजीसा। बरसे राणा। माता सीखड़ली मने दीजो रे बरसाय माजीसा। बोले श्री भजनी मात की, बोले श्री बायण मात की।